Om Shri Gurubhyo Namaha. Siri start. Om Shri Gurubhyo Namaha. Om Shri Krishnaya Om Shri Krishnaya Paramatmane Namaha. Param Paramatmane Namaha. Srimad Bhagavad Gita. Shrimad Bhagavad Gita. Atha Atha Dvitiyoऽध्यायः. Atha Dvitiyodhyayah. Sankhya Yogaha. Sankhya Yogaha. Now we are practicing 39th shlokam. Esha Esha एषा तेभिः Esha Thebhi. एषा ते विहिता साङ्ख्ये ते विहिता ते विहिता Tebihita. Tebihita. ते भी. That bhi sound, that stress should be heard, okay? And te is double dirgham, okay? That is te bhi. Te bhihita. Tebihita. एषा ते विहिता. एषा ते विहिता. एषा ते विहिता. एषा ते विहिता. Te is light, okay? Okay. Te bhita, te bhita. एषा ते विहिता. Okay, just a minute. Okay. एषा ते विहिता. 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 साङ्ख्ये. साङ्ख्ये. एषा ते विहिता साङ्ख्ये. एषा ते विहिता साङ्ख्ये. एषा ते विहिता साङ्ख्ये. एषा ते विहिता साङ्ख्ये. 3 times. Okay. एषा ते विहिता साङ्ख्ये. एषा ते विहिता साङ्ख्ये. एषा ते विहिता साङ्ख्ये. बुद्धिर्योगे. बुद्धिर्योगी. बुद्धिर्योगे. बुद्धिर्योगे. त्विमां शृणु. त्विमां शृणु. बुद्धिर्योगे बुद्धिर्योगे त्विमां शृणु. बुद्धिर्योगे त्विमां शृणु. शृणु. Ana sound will come, okay? शृणु. शृणु. Okay. बुद्धिर्योगे बुद्धिर्योगे. त्विमां शृणु. त्विमां शृणु. बुद्धिर्योगे त्विमां शृणु. बुद्धिर्योगे त्विमां शृणु. Bu is light, okay? Okay. बुद्धिर्योगे त्विमां शृणु. बुद्धिर्योगे त्विमां शृणु. Bu, not bhu. Buddhir. बुद्धिर्योगे त्विमां शृणु. This is perfect, okay? Okay. बुद्धिर्योगे त्विमां शृणु. बुद्धिर्योगे त्विमां शृणु. 3 times. बुद्धिर्योगे त्विमां शृणु. बुद्धिर्योगे त्विमां शृणु. बुद्धिर्योगे त्विमां शृणु. एषा ते भिहिता साङ्ख्ये. एषा ते विहिता साङ्ख्ये. बुद्धिर्योगे त्विमां शृणु. बुद्धिर्योगे त्विमां शृणु. एषा ते विहिता साङ्ख्ये. बुद्धिर्योगे त्विमां शृणु. 3 times. एषा ते विहिता साङ्ख्ये.
बुद्धिर्योगे त्विमां शृणु एषा ते विहिता साङ्ख्ये बुद्धिर्योगे त्विमां शृणु एषा ते विहिता साङ्ख्ये बुद्धिर्योगे त्विमां शृणु बुद्ध्या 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 युक्तो बुद्ध्या युक्तो बुद्ध्या युक्तो बुद्ध्या युक्तो बुद्ध्या युक्तो बुद्ध्या युक्तो यया पार्थ यया पार्थ यया पार्थ th sound should be there, okay? यया यया पार्थ th Okay. यया यया पार्थ पार्थ okay यया पार्थ यया पार्थ बुद्ध्या युक्तो यया पार्थ बुद्ध्या युक्तो यया पार्थ बुद्ध्या युक्तो यया पार्थ बुद्ध्या युक्तो यया पार्थ 3 times बुद्ध्या युक्तो यया पार्थ बुद्ध्या युक्तो यया पार्थ बुद्ध्या युक्तो यया पार्थ कर्मबन्धं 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 प्रहास्यसि प्रहास्यसि कर्मबन्धं प्रहास्यसि कर्मबन्धं प्रहास्यसि प्रहास्यसि कर्मबन्धं प्रहास्यसि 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 karma is this ka is light, Okay, okay, not stressed one because meaning will change. okay. कर्मबन्धं कर्मबन्धं प्रहास्यसि प्रहास्यसि कर्मबन्धं प्रहास्यसि कर्मबन्धं प्रहास्यसि ka is light कर्मबन्धं कर्मबन्धं प्रयास्यसि प्रहास्यसि प्रहास्यसि कर्मबन्धं प्रहास्यसि कर्मबन्धं प्रहास्यसि 3 times कर्मबन्धं प्रहास्यसि कर्मबन्धं प्रहास्यसि कर्मबन्धं प्रहास्यसि बुद्ध्या युक्तो यया पार्थ बुद्ध्या युक्तो यया पार्थ कर्मबन्धं प्रहास्यसि. कर्मबन्धं प्रहास्यसि You'll say the entire line, okay? Okay. 3 times you repeat. बुद्ध्या युक्तो यया पार्थ कर्मबन्धं प्रहास्यसि. बुद्ध्या sorry बुद्ध्या युक्तो यया पार्थ कर्मबन्धं प्रहास्यसि बुद्ध्या युक्तो यया पार्थ कर्मबन्धं प्रहास्यसि Partha, that tha sound should come, not Okay. tha, okay? बुद्ध्या युक्तो यया पार्थ कर्मबन्धं प्रहास्यसि. बुद्ध्या युक्तो यया पार्थ कर्मबन्धं प्रहास्यसि Okay. एषा ते विहिता साङ्ख्ये एषा ते विहिता साङ्ख्ये बुद्धिर्योगे त्विमां शृणु. बुद्धिर्योगे त्विमां शृणु बुद्ध्या युक्तो यया पार्थ बुद्ध्या युक्तो यया पार्थ कर्मबन्धं प्रहास्यसि. कर्मबन्धं प्रहास्यसि Okay, at a stretch we will say the entire shlokam. एषा ते विहिता साङ्ख्ये बुद्धिर्योगे त्विमां शृणु. बुद्ध्या युक्तो यया पार्थ
कर्मबन्धं प्रहास्यसि। एषा ते विहिता साङ्ख्ये बुद्धिर्योगे त्विमां शृणु बुद्ध्या युक्तो यया पार्थ कर्मबन्धं प्रहास्यसि एषा ते विहिता साङ्ख्ये बुद्धिर्योगे त्विमां शृणु बुद्ध्या युक्तो यया पार्थ कर्मबन्धं प्रहास्यसि एषा ते विहिता साङ्ख्ये बुद्धिर्योगे त्विमां शृणु बुद्ध्या युक्तो यया पार्थ कर्मबन्धं प्रहास्यसि Very good. Okay. ॐ सर्वश्लोक अक्षरदोषनिवारणम् एतत्फलं श्रीकृष्णपादारविन्दार्पणमस्तु। हरिः ॐ हरि ओं तत्सत्।